परात्मा ये सत्र साधित परि ईश्वर दृष्ट पूता ये शान भोजन की जे परसानि रानी सुतृप्त पूत प्रभु सेवकाते ये जे गही नगरना मार्जणादि कृतिसारुणीरङ्गमालागाम् विकाश स्मथमार्जनक्रो तो दानवेश्वरा स भुवनि झाळी प्रदीपो भर्मासनी परिकरे प्रभुराव बैसे हडा सुवाल फळकी वर कस्तुरीचा सर्वांगिरेक्षित सुओ ऋसुकरमाची सेकरी मुकूटमा वीरा जमाणीमाणितम्बुके वरबाहु भूषा सौरभ्य पुष्पीरा सती भोत्पुल्य पुष्पित करे तबक प्रशोभे गो वाणि परम धन दूरगाम्बिका धनुचरे नमिजे परात्मा रामस्तलोकमगपाटविळि द्रुतो धनसिता ओय युक्त कीजिए राम और वक्र कमली मीरा भी परेशान परावर कथा कथिता उजेड़े तरवि स्मिते मुनि वरे

शुद्ध सुबो देखावया शेखावया मदमणि पर्वैमस्ता हे से वेधकबोधका भवरुता आणन्द सञ्चारिता केवल्याधिकरा सदा शूता णिर्मसाधनकारणा प्रतिदिनी लीलाकरियाच्युतु क्या परमारसि वदमुखे आये ककरे सदाय परम महान्ता जीवदेहान्ति जय हत भवरूपाय सुरवरयुक्ता ज्ञानविज्ञानवन्ता जय गुणगणदीपाेश्वरूपाय दिना जय जया विक्युताय करी राय गणितीणा आदि मध्याशन जय परमशोराय विशोदराय जगता केवला सर्वीना जय सकता चितरा साूता सर्वस्वात्मा स्वूप जय विविध विरोधा चित्रशक्ति प्रसिद्धा सकल शून्य प्रभावा जय परम सुपाई सा जय

सप्तकैवल्यदाणी जय प्राचितवक्रा ब्रह्मविद्यावाराय सकलकटाक्ष प्रेमसञ्चार रक्षा जय सुमुकुटदीपे सर्वसाम्रायो दी। दीप्यमृतिमरूपा पूर्णलावण्यदीपा जयम् ंदर्पताषा जय गतिमति समे त्रिगोण की सर्वंगल्य मूर्ति जय शोभा जीव सूर्यशोण जीवसर्वस्वला परगुण गुणधा अर्थ संपूर्ण काम जय सुव

चक्रधर